बाद हुड़का लगावल जाई। अरे फागुन में भेटाइल बिया 365 दिन पर फगुआ में एगो साली आइल बिया साल भर पर। उठिए गोइल उठिए अरे सगिला तोर सगिला छोट छोट बा सगिला तोर चामे लायक हो गइल। बजड़ी थूरे लायक हो गइल बा बबुआ कि फागुन में भेटाइल बिया 365 दिन पर लिखो से एकरा हैप्पी होली चेहरा हसीन पर। लिखो लो कमेटी के भाई लो लिखो लो देखा चेहरा। राधा मोहन राय जी एक्टर मल्लिकार के तरफ से पुरस्कार बा। मल्लिकार के हार्दिक स्वागत अभिनंदन बा। लइकवा को हाथ से जे ढेर दिन पर भेटाइल बिया एकरा के जहां मन करे आगा पाछा सगरे लगावो सो। अरे फागुन में भेटाइल बिया 365 दिन पर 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 लिखो से एकरा हैप्पी होली चेहरा लिखो से एकरा हैप्पी होली चेहरा हसीन पर लिखो से एकरा हैप्पी होली चेहरा हसीन पर। चल बिया नई के रंगाइल कहियो रो चल बिया कहियो बिया नई के रंगाइल कहियो रो सैरवा ललका हल्का कोवर करायो उजर रंग से तो तारा डर लागी। बकरी एक हाली में फाइनल हो। एक बार में टिक जाइबे। आइए दादा कब होई हम इतना मोट पिचकारी काबू नहीं देखले देख लो हम पहले बार होली खेले तनी बड़ा उजर का पुटीन से हमरा डर लागे। हां तो 11 महीना पर दे देबे एक बाबा जी के माल गुरुइया कार के 11 महीना हां बाबा जी के फुचकारी हो। और ये जइबे ना त मरिए जइबे बबुआ आइल भी ये शहर से बहुत सुदीन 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 ए आई बाप होय देखो मोटका के लिखो से एकरा हैप्पी होली चेहरा लिखो से एकरा हैप्पी होली चेहरा हसीन घूमतिया गोवा में
पटार करके अपन घूमतिया यही पर फायदा उठा ले राधा मोहन राय जी ट्रैक्टर के मलिकार बनी राधा मोहन राय जी बहुत बहुत पुरस्कार देनी श्रद्धा के लिए जयकार पूरा गोदी में बैठ फायदा उठा लो ना तो मार दी चौका फायदा उठा लो ना तो मार दी रहत नहीं के पैरे कटनी को जमीन पर रहत नहीं के पैरे कटनी को जमीन पर अरे लिखो से एकरा है पिहोली चेहरा हुड़का उठा लो हुड़ आइल बड़ू तो ओढ़नी बिछावो आइल बड़ू तो ओढ़नी बिछावो रह तनी राधा मोहन जी के तनी स्वागत कर लो हमहू लगाई रह तू लगाओ हमहू लगाई रह तू लगाओ अरे आइल बड़ू तो ओढ़नी बिछावो हमहू लगाई रह तू लगाओ हमहू लगाई रह तू लगाओ रंग होली में लगे लजेना हो रंग होली में लगे लजेना गोरी फागुन में लगे फूल किनले बानी को कलर एक नंबरा किनले बानी हम कलर एक नंबरा मेरी आवाज को सुन रहे हैं तो जल्द से जल्द मंच पे आने का जी हमारा अंत बा हमारा बंद करे के टाइम हो गइल बा व्यास जी स्वामीनाथ व्यास जी दिख नहीं रहे हैं अच्छा निकल गई आओ तने हुआ क्या लाइल बानी हम कलर एक नंबरा मजा फिचकारी के ले लो तनी हमारा सोनू संग